भाऊतांडा नगर निवासी माई। Hello, hello. एक आज 36 वर्षेती, हॅलो, चालती आयी जो कोण परंपरा, जगद्गुरु सेवाभायारो भंडारो, ए भंडारे पर नंतर, नंतर। आवमन करन उपस्थित हमारो पोहरादेवी मठाधिपती राष्ट्रीय संत बाबूसिंगजी महाराज इंदूर आगमन हुयो छ। संतेरो इशारा पुटे लारती रच। संताच्या संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे। जे घरेर माई साधू संतेरो वास, जे नगरीर माई साधू संतेर पग पडच, वा, ओ नगरीरो पाप धरावच, हाई संतेरो लेख छ। हा। संत ओन कच की जो छोयेरो अंत करच ओन संत कच। शाबास। तो हमारो पोहरागडेर मठाधिपती राष्ट्रीय संत बाबूसिंग महाराज इंदूर हस्ते ए मंदिरेर पूजा, होम, हवन विधी करणेम आयो करन तांडेर नायक, कारभारी, सरपंच, उपसरपंच, पोलीस पटल्या, तंटामुक्ती अध्यक्ष, विद्यार्थी वर्ग, नोकरी वर्ग, बालगोपाल तरुण वर्ग, महिला मंडळ, पुरुष मंडळ, सेवेन आजेर कार्यक्रमेम हजर छ। और साथोसाथ हमनेन अतिशय कनेती प्रेम देवाळ हमार बळीरामजी जाधव भेनोई, हमारो जमदार साहेब, पवार साहेब हमार भेनोई, इंदूर नेहमी नेहमी आगमन रच, फोनेम बोलणो रच। उंदूर शब्देन किंमत देनताणी तमार हमार भेटीगाठी किदे, तमार हमार शेर वळख पाळख किदे। हमार सप्ते माई आयवी हमार हरिभक्त पारायण सावित्राजी बाई, हमारो भूलगोनी नाम? गोविंद महाराज। गोविंद महाराज, आबाल बोलो जको महेश महाराज, सुंदर असो कथन किदो। म तो सांभळो बापू, ओवडी गाडी माई वेतो जना वाटे पच केरतो एक महाराज, आप कोई कुदेवाळ आवाळ छ, कोई नाचेवाळ आवाळ छ, कोई धासेवाळ आवाळ छ। कुण केरतो मन मालम छेनी, पण सांभळो। मार छोरा के लागो, मार भाणजो, देख मामा, सांभळ के लागो। भजनेती थंडी आयन लगी, थंडी आयन लगी। हा। भजन असे असे छ की भजनेम थंडी जायन चाय। हा नी। पण भजनेम बी थंडी भरावच। हा, केरो तो एक महाराज, अब आवच के लागो कुदेवाळो। नाचेवाळो। नाचेवाळो। धासेवाळो। धासेवाळो। माईक लेन। पण काय करा? हा। न धाटे तो थंडी जाईनी। हो नी। न व्यायाम किदे तो थंडी जाईनी। करताणी असो जगद्गुरु सेवाभायान विनंती करवाळ छ की जगद्गुरु सेवाभाया, ये तांडेर हरीभरी नगरी, आज 36 वर्षेती तू परंपरा लायची। हाई नवजवानेन, नवयुवकेरे माथे आणू, हॅलो। नवजवानेरे बुद्धीर माई वाते आणू, आणि हमार डोकरी डोकरा जे 36 वर्षेती परंपरा चलाते लायच। वा, वा, वा। परंपरान हमार नवजवान आंग चलाते रिय, अतरीज अपेक्षा बाळगताणी छोटेसे कार्यक्रम सुरुवात करावलो। बोलो सेवालाल महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। महंत तपस्वी रामराव महाराज की जय। राजाधिराज श्री सद्गुरु अनिरुद्ध भगवान की जय। महान तपस्वी बाबू सिंह महाराज की जय। आज के आनंद की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। आय, बार बार करू छु अरज सेवा रे भाया, मन तारी गरज। बार बार करू छु अरज सेवा रे भाया, मन तारी गरज। भाया, मन तारी गरज। बोलो महाराज की जय। चराचरे वास करेवाळ आदिमाया शक्ती, सारी दुनिया आडमुठ वटावल तू छी, सत्य रोगाला धकावल तू छी, पापी रो खंडन करेवाळ तू छी। आणि शाबास। डागर राज गणपती काम लागू दे, स्तुती हर हर महादेव पार्वती। वा। छोटे गणपती ध्यान करेवाळ छा। हा, हा। आणि आगले विषय सांभळे। वा। वक्रतुंड महाकाय। सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव। सर्वकार्येषु सर्वदा। या देवी सर्वभूतेषु। वा, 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 वा। मातृरूपेण संस्थिता। शाबास। नमस्तस्यै, नमस्तस्यै, नमस्तस्यै नमो नमः। कोनी काई? वा। प्यार ब्रह्म जगद्गुरु सेवाभाया। हवनी। भाटार नंगारा वजायो। हा। तमार हमार ताणी लायो। हवनी। अन तमने हमने भजन शिकायो। शिकाय, शिकाय। और नंतर काई? परशुराम महाराज। हा, वा। वा। परशुराम महाराज भजन बोलो। हा, वा। और नंतर हा, हा। संत, साधु संत लोक भजन बोले। जरूर रे। करतानी काई? भजन कच? काई रे? समाज तारो दुखिया रे। वा। ई जात चालरो छ। सिटी माररो। पण हात मत लगाडो। बंद कर ना, बटन बंद कर। हा, बंद छो। एगो, एगो। समाज तारो दुखिया रे। समाज माझो भाया। दुखिया समाज तारो। वाटडी जो राम राया। समाज तारो दुखिया रे। ए समाजेर हा। वाली कोई कोनी र। कोनी र। ए समाजेर वेली कोई कोनी र। शाबास। रामराव बापू। हा। सेवादास बापू। वा, वा, वा। जेता भाया। हावनी। बामणालाल महाराज। हा, हा। परशुराम महाराज। वा रे वा। आबा बाबू सिंग महाराज। हावनी। वागेर जाळा ठालो रेनी। रेनी, रेनी। वागेर जाळा ठालो रेनी। हा, हा। वागेर जाळार माई एक तरी वाघ प्रकट वच। जरूर। करतानी भजन करता। काई? समाज तारो। अब अतरा जल्दी जर तम अतरा जल्दी धानो के पर भजन कुव। वच। भजन आळस दबाय सारू छ। हा। भजन काई आळस आय सारू छ? अन अतरी बाई माईती एकलीच बाई, आ? याडी। काई सुरू वेगो अन काई चाल वेगो। नेमका भजने सुरुवात। हा। आवगी वे एकांदी वेळा। अतरा जल्दी काई? हा, काई नी होन। बाटी खालती वे धापन बाई। हा। कारण? काई रे? असो समाज तारो दुखिया रे। समाज माझो भाया। दुखिया समाज मारो। वाटडी जो राम राया। वाटडी जो वच राम राया। शाबास रे। करे? काई? राम राव करत। भजन कीदो। हावनी। सगुणेम बलाय। हा। या? या। तू निर्गुणेम छी। हा, तू सगुणेम बलायो। निर्गुणेम म वळखोनी। हा, हा। सेवा भाया को। वा। निर्गुणेम म वळखोनी। कोनी, कोनी। सगुणेम आजो। हावे। तोन हाक मारू सगुणा मावे। हा। लिए लजा रखाड़ मेरी माया। शाबास। तमने सगुणेम बलाय। सेवा भाया। अन तोन पैदाशी घालो सेवा भाया। वा, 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 वा। या? या। तोन स्वयंपाक करतो आव। हा, तोन सडा सारवण करतो आव। तोन सडा सारवण करतो आव। तोन बालबच्चान हंगोळी करातो आव। तोन बालबच्चान शाळा शिकातो आव। वा, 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 वा। तोन बाटी नंगाळ करतो आव। करतानी तोन सगुणेम सेवा भाया किंमत दिनो या। हा। आज तर छेनी तू। हा, छेनी। सेती मोठ छी तू। सेती मोठ छो या तम, बेटी जको। सेती मोठी छो तम। सेती मोठी छो तम। हा, तम काई साधारण छेनी। हा। वा। साधाच काई। साधारण छेनी, गचप सांभळोन मासी हो। एकांदी जागा तो सदेर बेसती जाऊ याडी होतो। हा, बोलूच करोचो। कतीच गचप बेसोनी। काय करीचो? तोन मला आमची लकडी काढतोई गचप बेसेनी हो। म्हणजे? लकडी काढतोई गचप बेसेनी, एकली रीतरी बोलू करच। हा, पाणी भरतोई गचप बेसेनी हो। पाणी भरतोई गचप बेसेनी। हा, एकलीच बोलू कर येऊ। कत? तुरीर फळी चोरतोणाई गचप बेसेनी हो। हा, धोणो धोतोणाई गचप बेसेनी हो। गचप रे, धोणो धोती केती बोलच हो? तोन मालम छेनी। हा। ओ भाटातीच बोलू करिये। को काई? तोन मालम छे, एकली रीतरी बोलच धोयर जाग। हा। हेनो हातेम कपडा लेलिये। हा। अनो भाटाप कपडा सरपूर करी अन वतच करू करिये। सु। वत तो गच बेसेनी हो। बोलो या। आजच भळी चो काई को घण दनेम। हा। करे? वा, वा, वा। समाज तारो दुखिया रे। समाज माझो भाया। दुखिया समाज तारो। वाटडी जो राम राया। समाज तारो दुखिया। गिराईक मोकळे करतो जो। डबल जायन होतो। सोपा। विठ्ठल बाळदेव सूर्यवंशी, विठ्ठल बाळदेव सूर्यवंशी, माजी सभापती जिल्हा परभणी, भावी जिल्हा परिषद सदस्य नरवाडी सर्कल, इंदूर समिती 501 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। बेटी मन समिती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात। बळीराम देवराव जाधव, जमदार साहेब, हमार भेनोई, इंदूर समिती 101 रुपया। मारुती गोपीनाथ पवार, डिगोळ, इंदूर समिती 101 रुपया। रमेश अमादास पवार, देवीनगर, इंदूर समिती 21 रुपया, 101 रुपया। भीमराव हरिभाऊ पवार, इंदूर समिती 101 रुपया। विक्रम गिरधारी राठोड, इंदूर समिती 101 रुपया। जमदार आत्माराम जेमाजी पवार, ये हमार भेनोई समिती 101 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। बेटी मन समिती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। पाणी पाणी बोधे। पाणी माई मोती पड जाय। बुडी मार रे जीवडा लाभ जाय। बुडी मार रे जीवडा लाभ जाय। संसार सागरेम बुडी मार रे छा आपण। हवनी। प्रपंच समुद्रेम बुडी मार रे छा आपण। शाबास। संसार समुद्रेम बुडी मार रे छा आपण। हा, हा। पण बुडी कतराई मारे। देखनी। संसार असावा नेटका। हा, तो कुठे नसावा फाटका। कुठे नसावा फाटका। फाटका। वा। संसार करन भजन करेर छा। जरूर रे। निस्ता नंगारा कुटेर कोनी। हा, हा। घरेर काम धंदो करन भजन करेर छा। काम पाणी दे देन आयेच आज घेऊन। हो नी? हा। काम धंदो करन संसार करेर छ। सार रात जागन सवार पाणी देरच प्रेम भी आपणे। हा। वा। दिनभर करावे काम धंदा। घडीभर भजावे गोविंदा। घडीभर भजावे गोविंदा। शाबास। करतानी काई रे? संसार सागरेम डुबन कोनी रे। हा, हा। येरकंती जर अलिप्त वेगे, हा, हा। तोवर सार कळत सार। कळत। अरे माया। तीर्थ जार केन कळत? हावनी। तीर्थेन जारो केन कळत? मनक्यान। भजन बोलेरो केन कळत? मनक्यान कळो। मनक्यान कळो। हा। छेडी भेशीन कळत काय? कळेनी। गावडीन कळत काय? कळेनी महाराज। जन काई? गावडीन छेडी जायनी तीर्थेन। वा, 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 वा। भजन कळेनी वो गावडी छेडीन। हा, भजन कळच फक्त मनक्यान। भजन मनक्यान कळ जाय। हा, बुडी मार रे जीवडा लाभ जाय। पाणी माय बोते। सांभळ भजन कोण। भला मार माते कोकडी बेठी छे। वा, कोकडी तो मीठ पळा माटी उचळाच। केर माते सौ? भला मार, कोकडीर माते। कोकडीर माते भला मा छ। भला मार माते कोकडी बेठी छ। अन भला मार कोकडी बेठी छ। पीळ जरत कोकडी। पीळ जरत कोकडी। काळे भुरतार मासा भला मान पकडी। कोकडी। संगत केरो तू संगत। संगत आछे की करो। संगत करना अच्छे की। बढ़त बढ़त बढ़ जाए। संगत करना बुरे की। तो घटत घटत घट जाए। अतरा सोने सरीको नरदेह मळन बी तम कोचो अतरा खेतवाडी रेन, अतरा काम रेन। हा। कोळेती दात घसती घसती जावचो न एखादी गरीबे शेतकरी घर जाणू। ए बाई आज निंदाणेन केरी। हा। छ काय पण निंदाणे फिंदाणे रोज लागत का? हा, रोज। बरोबर छ, काम धंदो करणो लागच। हा। हा। कारण पाणी माई मोती पड जाय। मारे जीवडा लाभ जाय। भला मार माते कोकडी बेठी छ। हा, हा। कोकडी तो मीठपण माटी उचळच। वा, वा, वा। समाड रे तेल तो लाग जाय। बुडी मार रे जीवडा लाभ जाय। पण भला मा कुळसो। देखनी। पाच विषय। पाच विषय। हा। पाच विषय छ। हावनी। वो भला मा कन छ। शाबास। उंदुर तेल न लागेन चाव छ। हावनी। आणि उंदुर जर तेल लागो, वा। उंदुर तेल जर लागो तो जखम येसोय रेनी महाराज। रेनी, रेनी रा। करतानी हाय के देखला। चालू विषय प श्री विनायकराव गोपाल जाधव साहेब, भावी पंचायत समिती सदस्य, सिरसी, तालुका सोनपेठ, इंदूर समिती दिस 1 रुपया दे माय। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। बेटी मन समते आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। पाच विषय छ। हावे। रूप, रस, स्पर्श, गंध आणि शब्द। वा। ये विषय कंती ये लोक अलिप्त रेगे। वेगे, संत वेगे। ये संत लोक अलिप्त रेगे, कारण संत वेगे। हा, हा। आणि तो सता रे। हावनी। अन हम जते ताणी उंदूर चरणे कन जावानी। शाबास। वते ताणी वो हमार कमी वेनी कमी। वेनी। करण भजन को। काई रे? पाणी माई मोती पड जाय। उडी मार रे जीवडा लाभ जाय। पाणी माई मोती। अतरा बोलनताणी। वेगो टाइम। हमारे संते चरणे पर दी शब्देर पुष्पांजली अर्पण करू छू आणि येतच मारे पुरता कार्यक्रम थांब्याळो छू। सूचक बी छ वसो। हा, रेफरी आचो छ। रेफरी आचो छ। एक नंबर छ बापू। भजन आचो कराल छ। सारा राष्ट्रीय चलावणं लागच वान। अब रेफरीन मार्क परबाती कळच। हा। रेफरी काही न्याय दच। हावनी। जको परबाती कळच। मग अंगच थरथर धुजरो छू। का? हाव काई। हा, दुसरी फेरी। ओके। सद्गुरु मारो। जय सेवालाल, जय ईश्वर, जय गोर, जय बंजारा, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र।